ओम नमो भगवते वासुदेवाय। एथुअन्ते परीक्षित नामे महाराजा सुकमुनिଙ୍କ चरणे कले दिव्य पूजा। भूमुनि प्रलय कथा कहिले मो आगे, संसार संभव पूर्ण हेला केउ बागे। से कथा गोटिक मते कह अपवंत, शुणिले पातक मान होइब निहत। कहन्ति जे इदं प्रति वाक्य महामुनि, शुणन्ति परीक्ष राजा सुधारस ध्वनि। जेतेबेले पृथ्वी रे प्रलय होइला, जनजन्तु गोटिएक तहि न रहिला। ब्रह्मा रुद्र इंद्र चंद्र नैऋत जम, विश्व विश्वे देवा रवि तारागण सम। पिचास किन्नर यक्ष गंधर्व सहिते, नक्षत्र जुग करण वरुण समेते। मनुजुगपति जेते संसार धारण, स्थावर जंगम मूले नाचिगले पुण। पवन वैश्वानर भाराभर मूले, सबु नाश गला महा प्रलयर जले। देह धरी जाक सबु गले जहु क्षय, सकल ब्रह्मांड हेला महाजलमय। भूलोक जे भुवलोक स्वर्गलोक ए तिनि, महरलोक आदि करी जेते कमे दिनि। जनलोक तपलोक सत्यलोक घेनि, महाप्रलय काले ए नाश गले पुणी। पाताल सपत लोक जेते तल पुरे, तलातल अति तल रसातल ठारे। महातल पाताल को घेनि सात पुर, 14 भुवन रचि थिला वेदवर। एहिपरि नागलोके स्वर्गदीप पाळे, महाप्रलय जले बुढ़ी सबु मले। रूपरेख नाही किछि सबु गले क्षय, 14 भुवन जाक देह शून्यमय। एकमात्र शुक्लाम्बर विष्णु थिले रही, जलबट पुटे सोई से उत्तान साई। सुरलोक नरलोक ऋषि महाऋषि, सिद्ध साध्य जातक जे विष्णु गर्भे पशी। स्थावर जंगम कीट पतंग ए चारि, ओंकार सावित्री तंत्र मंत्र वेद चारि। सकल ब्रह्मांड जाक विश्वगर्भे भरी, बटपुटरे शयन कले कमुरारी। 50 पाखुड़ा षड चत्र बंध मुद्रा, महाशून्य मंडल रे गले जोग निद्रा। मन पवन काया को कले एक गोष्ठी, सरोवर रे पशिले हंसरूप गोटी। ब्रह्मज्वाला लागिला काउरी मंडले, परम आत्मा को घेनी रही निश्चले। अमरगिरी उपरे पुष्पेक फुटिला, अष्टदल कमल से होई विकसिला। अष्टांग जोगर मूल 84 ज्ञान, षढ़चक्रर वासना मानकर स्थान। अद्भुते नाभि कमलु होइला जात, जगत वासना रूपे होइला विदित। उपमा देवाकु ताकु पटांतर नाही, कोटिए सूर्यर तेज विध्वंसित हि। 60 कोटी योजन पद्मनाड़ गोटी, जल प्रलय हुअन्ते उपरकु फुटी। 14 कोटी पाखुड़ा फुटिला उपरे, चराचर पृथ्वी की घोटिला जजरे। सहस्रेक जुग जाए रहिला से घोटी, सुगंधरे आमोदिला चराचर सृष्टि। जेतेबेले पद्मफूल गोटी विकसिला, शून्यरु उड़ी आसी एक भ्रमरे बसिला। सुवर्ण बिंदु पराय से भ्रमर काया, आपे अंतर्जामी नाथ रचिला कमाया। पुष्प उपरे बसिला से भ्रमर पक्षी, श्रद्धारे चुंबिला बसी श्रम को उपेक्षी। पयरु जे मकरंद होइला वृष्टि, तार आस्वादने तोष चराचर सृष्टि। सेनाभि कमलु जे भ्रमर चुंबिला, तत्क्षणे से ही देव तनुकु धइला। महत आश्रा करी से पाई सिद्धि अंग, कल्पे पर्यंत न पाई से काहारी संग। तेतेबेले तार बुद्धि होइला कान, ध्याने विष्णु को देखिला पाई दिव्य ज्ञान। साम यजु ऋग्वेद अथर्व जे सिद्धि, आन ग्रंथ मन हेला सिद्धि अंगे भेदी। वेदर अंत जानी से वेदांत पाइला, ओंकार शब्द बृहत् साम को गाइला। मन पवन चैतन्य चिया चारि खंड, ए चारि कर्मरु जात हेला चारि मुंड। उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम मूर्ति, ए चारि कर्मर पुणी हेला चारि गति। चतुर्मुखे वेदध्वनि रचिला रतन, अपूर्व ध्वनि शुभिला एतिनि भुवन। जुक्कतेत शून्यमय होइछि मेदिनी, शपथ स्वरे ब्रह्मा कले वेद ध्वनि। अचेतन होई स्वामी जाइथिले निद्रा, चक्षु फेड़ी न चाहिले भांगे जोग मुद्रा। चक्षु मली न चाहिले प्रभु विश्ववासी, नाभि कमले बसिछि एकई पुरुष। चतुर्मुखे चतुर्वेद कमंडलु धरे, बृहत् साम ध्वनि से
କରି ନିରନ୍ତରେ। ସୁଧ ସୁବର୍ଣ୍ଣର ଜ୍ୟୋତି ଅଟେ ତାର କାୟା, ଦେଖି ଦେବ ନାରାୟଣ କଲେ ତାକୁ ଦୟା। ନାଭି କମଳ ଉପରେ ପିତାମହ ସ୍ୱାମୀ, କରପତ୍ର ଯୋଡ଼ି ପୁଣି ଚରଣେ ପ୍ରଣମୀ। ଅନେକ ସ୍ତୁତି ବଚନ ଅନ୍ତର୍ଗତେ ଗୁଣି, ଚତୁର ମୁଖରେ ପୁଣି ସ୍ତୁତିବାଣୀ ଭଣି। ଜୟତୁ ନିରାକାର ହେ ଦେବଙ୍କ ଦେବତା, ଜୟତୁ ନିରାକାର ଯେ ସଂସାର କରତା। ଜୟତୁ ଜଗତନାଥ ଦେବ ଆଦି କନ୍ଦ, ଜୟତୁ ନାରାୟଣ ହେ ପରମ ଆନନ୍ଦ। ଜୟତୁ ନୀଳାଦ୍ରିନାଥ ନିରାକାର ରେଖା, ଜୟତୁ ନିରାକାର ହେ ସଂସାର ନୌକା। ସ୍ୱାମୀ ତ ତହୁଁ ମୂରତି ଆନ କେହି ନାହିଁ, ତୋର ରୂପରେଖ ବର୍ଣ୍ଣ ଅଛି ଆଉ କାହିଁ। ଅନାମ ଅରୂପ ତୋର ଅବ୍ୟକ୍ତ ଜ୍ୟୋତି, ଅକୂଳ ଅମୋହ ତୁଜେ ଅଶ୍ରୁତ ମୂର୍ତ୍ତି। ଶତ୍ରୁ ମିତ୍ର ଉଦାସୀନ ଏତୋହର ନାହିଁ, କୀଟୁ ବ୍ରହ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ ଗର୍ଭେ ଅଛୁ ବହି। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ କୀଟ ପତଙ୍ଗ ଏ ଚାରି, ସଂସାର ଖେଳ ଘରକେ ପାରେ ଆନ କରି। ଏମନ୍ତ ଅନେକ ସ୍ତୁତି କଲେ ବେଦବର, ଶୁଣି ନ ଦୟା ବସିଲା ହୃଦେ ବିଷ୍ଣୁଙ୍କର। ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଚାହିଁଣ ସ୍ୱାମୀ ବଚନ ବୋଇଲେ, ଉପାୟରେ ସୃଷ୍ଟି ଗୋଟା ଭିଆଅ ତୁ ଭଲେ। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ ଆଦି ଜୀବ ଚାରିଖାନି, କୀଟୁ ବ୍ରହ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ ଭିଆଅ ଧରଣୀ। ମେରୁ ମନ୍ଦର ପର୍ବତ ଆଦି ଦିଗପାଳ, ସପତ ସମୁଦ୍ର ନଦୀ ବନଗିରି ମାଳ। ମୂର୍ତ୍ତିମନ୍ତ ପ୍ରତିମା ତୁ ବସା ଯହିଁ ତହିଁ, ପ୍ରତିମାଙ୍କ ପୂଜା ବିଧି ଭିଆଇବୁ ତୁହି। ଦେଲେ ଶାଢ଼ୀ ପ୍ରସାଦ ଶ୍ରୀମୁଖର ବାଣୀ, ଶପଥ ଦିବା ପୃଥ୍ୱୀରେ ହୁଅ ତୁ କାରେଣୀ। ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କର ତୁ ହେବୁ ଜୀବଦାତା, ସକଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ତୁ ହେବୁ ପିତା ମାତା। ଯୋଗରୁଢ଼େ ପ୍ରଭୁ ଏତେ ବଚନ କହିଲେ, ପରମ ଯୋଗୀ ସମାଧି ଯୋଗରେ ବସିଲେ। ବ୍ରହ୍ମାପଦ ପାଇ ଧାତା ସେଠାରୁ ଆସିଲେ, ଯେବଣ ପ୍ରକାରେ ଏହି ସୃଷ୍ଟି ନିର୍ବାହ କଲେ। ବିଶ୍ୱଭାରା ଭରକୁ ସେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପ୍ରତି, ଏକ ପରମ ବ୍ରହ୍ମ ହେଲେ କେତେକ ମୂରତି। ଏମନ୍ତେ ସେ ବେଦପତି ଶୂନ୍ୟ ଧ୍ୟାନ କରି, ଅଜପା ମହାମନ୍ତ୍ରକୁ ମନରେ ସୁମରି। ଶପଥ ସ୍ୱରରେ ଚାରି ବେଦକୁ ପଢ଼ିଲେ, 32 ଅଣାକାର ଯେ ତହୁଁ ପ୍ରକାଶିଲେ। ବେନି ଅକ୍ଷର ଛନ୍ଦିଲେ କରି ତିନି ଠାବ, ସର୍ଚିଲେ ଆନ ଆନ କରି ନାନା ଜୀବ। 8 ଅକ୍ଷର ବର୍ଣ୍ଣ ଯେ ଅବନା ଜପିଲେ, ସାବିତ୍ରୀ ନାମରେ କନ୍ୟା ତହୁଁ ଜାତ କଲେ। ଅପୂର୍ବ ସୁନ୍ଦରୀ ସେହି ହୋଇ ନବ ଯୁବା, ନାହିଁ ତାକୁ ପଟାନ୍ତର ଉପମା କି ଦେବା। ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋଟା ଅଟେ ଜୀବଦାତା, ଓଙ୍କାରରୁ ଜନମିଲେ ଦେବଙ୍କର ମାତା। ଯାଗ ଯଜ୍ଞ ହୋମ ଜବି ଯହିଁରେ ଯେ ବିଧି, ଏହି 24 ଅକ୍ଷର ବ୍ରହ୍ମା କରି ସିଦ୍ଧି। ଏବେନି କନ୍ୟା ହୋଇଲେ ସଂସାର କାରିଣୀ, ବ୍ରହ୍ମା ଭାରିଜା ଅନାଦି ଆଦି ଠାକୁରାଣୀ। ସୃଷ୍ଟି ଭିଆଣ ପୁରାଣ ହରିବଂଶ ବାଣୀ, ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଦାସ ଯେ ଭଜି ଚକ୍ରପାଣି।